रायगढ़ जिला के खरसिया विधानसभा ब्लॉक के मांड और कुरकुट नदी के संगम स्थल ठौर में ठाकुर देव महाराज के दर्शनीय स्थल में 15 अप्रैल के दिन में सर्व आदिवासी समाज के अरविंद सिंह नेताम के मुख्य अतिथि में भवानी सिंह सिदार अध्यक्ष सर्व आदिवासी समाज पुसौर, बीएस नागेश अध्यक्ष सर्व आदिवासी समाज रायगढ़, जनक राम राठिया सचिव ठाकुर देव ट्रस्ट कुरकुट मांड संगम, बीएल रावटे जी कार्यकारिणी प्रदेश अध्यक्ष, अकबर कोर्राम, विनोद नागवंशी, उमा देवी राठिया सरपंच बर्रा, वन्य सर्व आदि समाज के जनप्रतिनिधि, समाज सेवक गण के द्वारा मांड कुरकुट संगम धाम में भगवान ठाकुर देव महाराज जी के मूर्ति के ऊपर म पुष्प गुच्छ अर्पण कर, पूजा पाठ कर, समाज में जागृति लाने के खातिर म, सद्भावना के कामना के खातिर म ठाकुर देव महाराज के धाम में परिक्रमा कर सर्व आदिवासी समाज के दायित्व ला निर्वहन करे के खातिर म कामना ला घलव करिन हे। जहां आप मन ला बता दे कि ठाकुर देव महाराज के धाम एड़ू छाल मांड कुरकुट नदी के संगम स्थली पावन धरा हर अब चंदरपुर जैसे संगम स्थल में अस्थि विसर्जन के प्रथा हर अब कुरकुट नदी संगम स्थल में गति लेवत हे, जहां सूत्र के अनुसार में ठाकुर देव महाराज के दरबार में अनेकों और सैकड़ों हजारों जन मन मुंडन, अस्थि विसर्जन सहित आना होवत हे, जहां मांड और कुरकुट धाम के दरबार में दर्शनीय स्थल ठौर में विकसित हर तीव्रता के रूप में होवत हे, जहां साथ में होवत हे, जेकर दरबार में सर्व आदि समाज के सामाजिक जिला स्तरीय बैठक सम्मेलन आहूत किया गिस हे, जहां सर्व आदिवासी समाज के प्रदेश, जिला, ब्लॉक पदाधिकारीगण के द्वारा म आदिवासी समाज में राजनीतिक कुरीति प्रताड़ित ले दास्तान ल गोष्ठी में आदिवासी समाज के द्वारा म नियुक्त जन मन प्रतिनिधिगण के द्वारा समाज ला विकसित करे के बजाय में पद प्रतिष्ठा मिले के बाद घलो सामाजिक कार्य ले ओझल होवत हे, जहां समाज हित ला दरकिनार कर राजनीतिक चमचागिरी करे में मशगूल हवे, जहां छत्तीसगढ़ राज्य में आदिवासी समाज एक बड़े घनत्व आबादी के साथ म करोड़ों के जन मन के तादाद में समाज और जीवन ला निर्वहन करत हे, जहां अपन अपन क्षेत्र में आदिवासी जनप्रतिनिधि के चयन कर विधानसभा, लोकसभा में दायित्व प्रतिनिधि बनात हे, जहां कुर्सी के चाहत में ललक में समाज ला ओझल कर राजनीतिक पार्टी के मशगूल में चमचागिरी घलो करत दिखाई देवत हे, जहां छत्तीसगढ़ राज्य में आदिवासी समाज के 32 जनप्रतिनिधि समाज सेवक होए के बाद भी 32 आना के नइ होवत हे, जहां आदिवासी समाज के आरक्षण ले कई कोस धुरिहा होवत हे, जेकर खातिर म सर्व आदिवासी समाज के प्रमुखता मन, समाज मन जन जागरूक लाने के खातिर म अब रायगढ़ जिला के खरसिया विधानसभा के एड़ू चंद्रशेखरपुर ठाकुर देव महाराज के धाम में सामाजिक बैठक आयोजन कर भवानी सिंह सिदार के नेतृत्व में समाज जनप्रतिनिधि प्रमुख मन ला मुड़ में पगड़ी बांध करके समाज ला अपन अपन हक देवाए के खातिर म शहीद सोहन पोटाई जी ला नमन कर भारत देश के रत्न, संविधान निर्माता, भारत रत्न सम्मानित डॉक्टर बाबा साहेब भीम अम्बेडकर जयंती के अवसर में माल्यार्पण कर आने वाला समय में छत्तीसगढ़ राज्य में चापलूसिया सरकार बनाए के बजाय अब आदिवासी हितैषी, जन हितैषी सरकार छत्तीसगढ़ बनाए के शपथ ल घलो ले हवे, जहां रायगढ़ जिला के कई क्षेत्र के ब्लॉक तहसील के हजारों के तादाद में महिला, आदिवासी समाज के महिला, पुरुष, युवा जन के उपस्थिति ल ठाकुर देव महाराज के दरबार में घलो देखा गिस हवे। हमर छत्तीसगढ़ के सक्रिय कार्यकर्ता अध्यक्ष, माननीय शहीद स्वर्गीय सोहन पोटाई जी के आकस्मिक देहावसान के परिप्रेक्ष्य में हम सब आज पेनांजलि रायगढ़ जिला के सर्व आदिवासी समाज की ओर से उन्हें श्रद्धांजलि समर्पित करे हन। और साथ ही आज हम विश्व रत्न भारतीय संविधान के निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर जी के 132वां जन्म दिवस उत्सव के भी आयोजन करेन, ताकि हमर रायगढ़ जिला के हम सर्व आदिवासी समाज, हमर समाज के जो पुरोधा हैं और भारतीय संविधान के चलते जेमन ला आज हमन के सामाजिक, आर्थिक, राजनीतिक न्याय से जागरूकता मिलिस हे, हमला आरक्षण मिलिस हे, हमला जीवन जीने के आधार मिले हे, ओकर पुनर्स्मरण करेन, ओकर सिद्धांत ला याद करेन और अपन के जीवन में अमल करे बर, भारतीय संविधान ला जाने बर, समझे बर, सोचे बर, सभी ये प्रवक्ता जो प्रदेश स्तर के आए रहिन, विधिवेत्ता रहिन, समाज के सब सक्रिय रहिन। इसमें जो है आज हमला खरसियां ब्लॉक के ये बरगढ़ खोला या खोला द्वार के भीतर जो हमर 80 पंचायत हैं, ये अनुसूचित क्षेत्र में है और ये आदिवासी हमर मातृशक्ति, हमर पितृशक्ति, हमर सरपंच, हमर बीडीसी, हमर डीडीसी मन आज जो है हमर समाज ल जागृत करे बर, भीमराव अंबेडकर के सिद्धांत, भारतीय संविधान के पालन करे बर, सोहन पोटाई जी के बताए हुए मार्ग ला पालन करे बर हमन ला सब ला जो है बताइन हे। और एकर हमन अपन जीवन में परिपालन करबो और अपन आदिवासी समाज ला उन्नत करे बर और अपन समाज ला जागृत करे बर, संगठित रहे बर हम जो है अब पुनर्ऊर्जा प्राप्त करे हन और अब हम जो समाज ला आगे बढ़ाए बर बिल्कुल कार्य करबो। ठीक, धन्यवाद।